अंधकासुर सुत पांडवासुर द्वैत धरिशन सेनापति सभा से आसती अंधकासुर सुत पांडवासुर द्वैत धरिशन सेनापति सभा से आसती संगी घनी मंत्री बर भीड़ लागे नाम जार संगी घनी मंत्री बर भीड़ लागे नाम जार नाम च पांडवासुर हे सेना सैन्य धरी सागर सेना सैन्य धरी सागर ओटे दुदांत राक्षस निगम वनरे वास चक्ष रक्ष नर नारी मारी खाए गरु मांस ओटे दुदांत राक्षस निगम वनरे वास चक्ष रक्ष नर नारी मारी खाए गरु मांस न मान ही देवा देवी सामान्य मनरे भावी न मान ही देवा देवी सामान्य मनरे भावी बड़े बड़ियार नाम च पांडवासुर हे सेना सैन्य धरी सागर सेना सैन्य धरी सागर सुनो महामंत्री परिचार गणे मुहटे अंधकासुर पुत्र पांडवासुर ओ पिता को बंदी करी रखिथिला शिव जोटा दाई ताकू दाई कैलास पर्वत सहित उठाई आनी सागर मंते करिबी एबे दाई मो जीवन रे शांति मिलिबो नचेत मो जीवन रे निया जलित ये तो उचित कथा महाराज पिता शत्रु जे ताकू मारिबा दरकार महाराज खाली मारिबी
କହିଲେ ହେବ ନାହିଁ ମାରିବା ନାହିଁ ତ ଏମିତି କାଲି ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଥିବ ମୁଁ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁ ନାହିଁ ମତେ କଣ ସାମାନ୍ୟ ଭାବୁଛ ସାମାନ୍ୟ ମଣିଷ କଥା ନାହିଁ ଯେ ଖାଲି ସେ ଗୋଟାଏ କଥାକୁ ତୁଣ୍ଡରେ ଧରିଛ ତମେ ତ ଦେଖିଲେ ଯୁବ ଟେଙ୍ଗୁଆ ରାଜା ମାଇଜି ଭିଲା ତ ନାହିଁ ଚୁଲି ଫୁଙ୍କି ଫୁଙ୍କି ରନ୍ଧା ବଢା କରୁ ଆମେ କେତେ କଷ୍ଟ ପାଉ ପୁରୁଷ ପିଲାକୁ ପୁରୁଷ ପିଲାଟିକୁ ସ୍ତ୍ରୀ ଟିକେ ଲୋଡ଼ା ବିଚାର କରନ୍ତୁ ତ ଏ ରାନ୍ଧି ଦେବ ବାଢି ଦେବ ମହିଳା ଲୁଗା ସଫା କରିବ ପୁରୁଷର ମନ ଜାଗ୍ରତ ହେବ ଶାନ୍ତିରେ ଜୀବନ କାଳ କାଟିବ କୁହ ବେ ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ରାଣୀଟିଏ ଦରକାର ନା ହଁ ଦୈତ୍ୟରାଜ ଆପଣଙ୍କ ରାଣୀମା ଦରକାର ହେଲେ କୋଉଠି ଯିବା କୋଉଠି ଖୋଜିବା ଆମେ କନ୍ୟା ରତ୍ନ ମହାରାଜ ଶୁଣନ୍ତୁ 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 ଯୋଉଠି ଚାହିଁଲେ ସେଇଠି ଯିବା କିଏ ବା ତମ କନ୍ୟା ଦେବାକୁ ମନା କରିଦବ ଶୁଣ ଶୁଣ ମହାରାଜା ଶୁଣ ତାହେଲେ ଶୁଣ ଶୁଣ ମହାରାଜା ଶୁଣ ତାହେଲେ ହଁ କହିଲେ ରାଜି ହେଲେ ଯିବା ଏକାଳେ ପାଇବା ଖୋଜିବା ଯାହା ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ପାଇବା ଖୋଜିବା ଯାହା ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ রাজি হেলে চাল স্বর্গপুরে যা ইন্দ্র মারি শচী দেবীকে আনিবা বুঝলে মহারাজ চাইলে যা স্বর্গপুরে ছড়া ইন্দ্রটাকে মারি শচী দেবী বলৎকার হরণ করে আসিবা পাতালে বাসুকি নাগরাজ কন্যা নাগবাড়ি সাঙ্গে বিবাহ করি দেবা আনিবা সুন্দর ভাল ঝিও দেখিলে আনিবা সুন্দর ভাল ঝিও দেখিলে হ কহিলে রাজি হেলে ଯିବା একালে হ কহিলে রাজি হেলে ଯିବା একালে मोर तो पूरे मोहा मानी दुर्योधन भौणीटा अच्छी दुशीला ता नाम बुझिले महाराज चाहब जदि मोर तो पड़े जीवा आउ सेई दुर्योधन भौणी दुशीला देवी उठे आनिबा त्रिपुरा सुंदरी से राजकुमारी आनिबा से कन्या कर नाही डेरी विवाह होई जीव भल झियोटा हेले विवाह होई जीव भल झियोटा हेले हाँ कहिले राजी हेले जीवा एकाले हाँ कहिले राजी हेले जीवा एकाले ठीक अच्छी परिचार गणे तबे चलो हस्तिनापुर जीवा सेई दुर्योधन भौणी सुंदरी रामाकू उठेई आनिबा महाराज ये बर आपणकर चेतावनी पड़िला बोधे हैं ठीक अच्छी महाराज चलतु मर्त्यपुरे महामानी दुर्योधन भौणी सुंदरी दुशीला देवी को उठे नहीं आसीबा ठीक अच्छी बे चलो समस्ते